नू कही थी घेर का काम करके ना घर नै आ जाइए, घेर का भी नू का नू पड़ा है। ए बुड्ढी, के है यो? माँ, न्यू क्यूकर बोलण लाग रही है? सही बोलूं हूँ मैं, जब तेरे तै नू कही थी घेर का काम करके ना अर घर नै आ जाइए, घर का भी करना है, फिर तेरे समझ में कोनी आंदी, न्यू का न्यू पड़ा है वो घेर का भी। तो यो काम भी जरूरी था, ये सूख जांगे। ना गोसा वाला जलेगी के? ये तो हारे चूल्हे में कोना चाहिए के, ये न्यू बता तू। तो वे लाग रहा खड्डू, वो ठा के ल्याती। ये कै दिन चाल जाएंगे, ये पाड़ के सुखाऊंगी ना। मेरी गैल है ना, घणी जबान ना लड़ावे, नहीं तर तर कैंची की जू काट दूंगी, समझ गई? जितना काम की कहूँ ना उतना ही करया कर, फालतू नहीं। हाय, क्यूकर बोलण लाग रही है? मैं तेरी सासू सूं, एक तू देख ले अर एक वा देख ले मंजीता, आपकी सासू सुसरे की इतनी इज्जत करे है। बस मेरे नै दूसरा गैल कंपेयर ना करे, या चीज तो मेरे कत्ती बर्दाश्त कोनी होंदी। अर जे दोबारा उसकी गैल मन्ने कंपेयर करी तो जी तै मार दूंगी। आई बात समझ में? मारे दे इस तै अच्छा तो। ले, आगे मंगते भिखारी फेर दोबारा बीच में टांग अड़ाण। चालती गली है, शर्मा ले किमे थोड़ी घणी। क्यों कोनी शर्मांदी? मेरी सासू, मारो कुट्टो किम्मे करो, तेरा के? सासू तो तेरी रहेगी, मैं मेरी कोना बनाती। पर वा ए बात है, घर कुणबे का काम है। काल नै चार लोग नू टोकण लागे, आए वा गली में भी उस सासू का हाथ पकड़े बगाई जा उसने। दूसरा माना तो इतनी उम्र होगी, आज तक वे चार लोग ही ना मिले हैं। कित सै वो समाज और कित सै वे चार लोग? बेटी, ले रहण दे सही। मार दे सै बस, चिपका दे है। उसने चार लोग भी मिल जाए, हार कहने भी पा जावे है। मंजीता, तेरे सै ना शर्म? इब तू क्या करण लाग रही है? तू भी तो मेरी जू भोंकणी लाग रही है आड़े खड़ी होके। क्या खातर चाची, क्या की दाब है तने इसकी, क्यों बर्दाश्त करण लाग रही है इतनी? तेरा लोग कोनी के, वो कमाता कोनी? सब किम्मे है, अर नू ए दबेगी, अर नू ए दंगड़ दंगड़ काम करेगी घर का, तेरे पै पाड़ना हो पाड़ लिए। अपना तो घर का संभलता भी कोनी, आई सवेरे टिगले करण खातर। है घ्यू खा के बिरान करण लाग रही है। एक हांडी में दो पेट होवे हैं, दोनों बहू एक घर की हाँ, किमे थोड़ी घणी मन्ने देख के सीख ले। तन्ने देख के के सीख लूं? एक तो तेरा लेवल देख अर एक मेरा देख। तू नंगड़ घरां की अर मैं अच्छे अमीर घराणा ते हूँ, दोबारा ना कह दिए या बात। अपना आप तै कंपेयर करण की जरूरत ना है बिल्कुल। अर बुड्ढी, या बात तेरा भी भेजा में बाड़ ले, समझ गई? अमीर घरां के घर में खाण नै घणा होवे है के? होवे है। इसी तो बेटी गरीब की है, इसी अमीर की है, और मेरे बराबर के घर में आ रही है तू। जिसने कदे रुपया ही नहीं देखा, उसने के बेरा अमीर गरीब के होवे है? अरे सास तो बराबर है, इन्हें देख के कर ले फिर किमे। फिर के जानू मन में? अरे उस अमीर बाप की बेटी तै तो गरीब की बेटी 100 गुणा बढ़िया है, जो इज्जत करनी जानती हो। तो बढ़िया है ना, तो बढ़िया बनी रहे। मैं तो घटिया हूँ, तो आपका घटिया हूँ, बिगाड़ ले मेरा, के बिगाड़ेगी? मंजीता, तू समझदार है बेटा, फिर भी। हाँ, इसे की मेर लिए हमेशा। इसकी सासू भी इसकी मेर लेवे, तू भी इसकी मेर लेवे, मेरा कोई कोनी के? फिर दो काम तू फालतू कर ले, मेर तो तेरी ले लेंगी, क्यों के गैल पड़ी रहे? नौकर तू इस घर की। ना, तू तो इतना दहेज लेके आई थी, समझ गई? यार, तू के लेके आई थी? फिर तेरे पे दहेज मांग्या किसने था? अपनी मर्जी से लेके आई थी। हाँ, तो मैं तो अपना नुए ढिंढोरा दिखाऊंगी, कोनी करती काम। ए, कोई बात ना, फिर कर लूंगी मैं काम। तू आगा ना, इस कन खड़ी होकर सारी निरी निरी गंदी बात सीखे है। नरा अड़ंगा हो रहा, बेरा ना कौन आड़े बैठ जा, खाली पड़्या सा ना यो, बैठ बैठ के मैं मूत पी जाएंगे, आड़े गिलासा ना आड़े गिर जाएंगे। तो मैं नाग नूग लेके आई ना, लड़गी तो फिर के होगा? नागिन दो रहा, नाग कुछ ना करे, हाँ कने, ठीक? हाँ, या बात तो सही, जहर का जहर लड़ जाएगा। हाँ, नू बता दे, तू आड़े पलटन ने बैठा हुआ है, अर ये मूत प्या प्या के गिलास नहीं तूड़े आले में बगा दे, हैं? खाली होगा तो इसमें गिरवान का ना सोचता कि तूड़ा गिरवा दूं ना भरवा दूं। तेरा तो यो है बहम रहा 24 घंटा। इन्हों बता रिश्तेदार आ रहे थे, उन और कड़े लेके जाऊं, ठेके के साथ बैठ के प्याऊं के? ना फिर तूड़े आले में बगाने जरूरत है के एक गिलास? नू बता दे एक बार कि मैं रात सिर की काम करया करें, नू ना हक ठप्पी यार फेंक दिए। नशा होए पाछे बेरा पाटे से के आदमी ने कड़े पड़े कड़े। इतना पियो क्यों तू मुंह तो है? तो मन्ने क्या दी पिया था, अगले पी रहे थे। पर तू रोक टोक नहीं देवा रे उनने। के रोकू है? अच्छा लग गई। आगू खंडा ले आड़े, ठीक? संगवान न मिल रही है तने। काल ने वे नू कह दे, अक हमारी सेवा पानी ना करी तने। ठीक से। ठीक से। और के मैं? और कुछ कोना मेरे धोरे तो बात। बस तै। तू भोके जा, तेरी सुने जाएंगी मैं तो। ठीक, सुनन तैयार ही हूँ तेरी। सुनन ने तो मैं आ रहा सूं। जब भी इस घर में आके बड़ू हूँ ना, तेरी रामायण चालू हो जा है। बेरा ना कौन सी घड़ी थी, तने ब्याह के ले आई घर में। जब ब्याह तो पहला मन्ने उस घड़ी का बेरा लाग जा ना, उस घड़ी ने साली ने मैं फोड़ू है, मैं क्या ना तेरा आ जाऊं है। इब आगी ना वा घड़ी, तो अपना ढंग तै बसा ले ना। मेरी सासू की नहीं भी तलाक दे सकूं हूँ, लाइन लागी पड़ी है गांव में रिश्ते की। बसाण जोगा कर, ठीक है? ये सारे अपने पैतरे ना मेरे ऊपर ना जमावे, ठीक? इतना रहना ना, टूक खाने तू ढंग तै खा लेना, तलाक दे दे बेशक तै। और तेरे तै पहला मैं तलाक दूं तने। हाँ, रहण जोगा छोड़ तो ना रखे ही घर में। मेरा तो ढंगी सा दिक्कत है, आ खेत बना ली हूँ किते जाके, उड़े रह रहूंगा शांति तै, दो रोटी उड़े खा लिया करूंगा। ठीक से परमात्मा, तू ठीक है, अपने खेत में एक कोठड़ा गाड़ ले, ठीक है, उड़ै यारां नै बसा ले, मूत पी, गोबर खा, किम्मे कर, पर मेरा पेंडा छोड़, ठीक? जा इब्बी भी, किसे का फोन आ रहा होगा, जा, सुन ले कूण में बड़कै। ना, चाय पीण का जी कर रहा है, एक कप चाय प्या दे। दारू पी ले नै, चाय क्यां ती पियो तू? वो जब होगी एक आध बै पी ली, के नाश कर दिया सब। ये झूठ मत बोल्या कर मेरे आगे, तू एक आध बै पीवै सै, ठीक? बालक भी कहवैं थे मन्नै, अक माँ बाबू नै समझा ले, रोज दारू पी पी के घर में पड़ै सै। तू और तेरे सारे बालक सै ना, थारी एक सलाह हो रही है सब ना। तेरे तो बालक लागते कोना वे, है ना? बालक तो मेरे ए सै। ऊपर तै पाछे तै लेकर आ रही थी मैं तो उननै। के चाहवै सै? भूखा चला जाऊं? हैं? तन्नै रोटी की ना कही मेरे तै, तन्नै चाय की कह रखी है, ठीक? चाय प्या दूं दो घूंट, चाल आ जा। जानते हो ठीक सै ना, पतासो रही उधर पियाऊंगा। हाँ, पतासो धोरै चाल, तेरे कोनी तेरे नहीं लेऊं तो। सुनो के, देख कैसे गहरी नींद में सोण लाग रहा है आदमी। के हो गया? होण नै के, बिजली पड़ गई, और जो होया है वो तो डेली दिखता है तुमने इस घर में, पर गौर कोना करते। किमे बताओगी जब बे? अरे नींद की बात तो आज है नींद। रोटी खाई थी, लासी पी ली, लासी पींदे गंगेड़ा हो जाता, फारी मोर के करे। ठीक सै, एक बात है ना, 10 बै बता दी, वो चाची के ना तमन्ना रोज बेड़ी खड़ी रहे, इस बात का कोई राह घाट कोन काढ़ा जाता तक पे। तो के करूं मैं, बड्डे स्याणे करा रही हैं बात, मैं कंधा सुथरा लागूंगा। तमने बेरा है, आज तो गली में है ना, हाथ पकड़े बगाण लाग रही थी चाची नै, कोई मतलब होया के यो? भाई, न्यू कह रहे हैं, जो घर ना देखे ना, ओए भला। सब कहीं ये राशि हो रहे हैं। बुड्ढा बुड्ढी नै देख के कोई राजी कोना। पेंशन पेंशन के लोग मरा करे हैं, ना तो मुंह कटवा दें इनकी तो हाथां में। ठीक सै, चाची तो सुणती होगी, पर मेरे ते आज तो कह दी है, आज ते आगे मैं नहीं सुणूंगी उसकी। अमीर घर की बेटी है ना, तो अपने घर है, और मेरा बाप गरीब है ना, तो अपने घर है, उसके बाप धोरै मांगण कोन जाता। अरे फिर तेरी धी किसने के कह दी? वाए है कहण आली, और दूसरा कौन कहा था इस घर में? बाकी तो मन्नै कोई किमे कहता ही कोनी, और ना मैं इसे काम करूं कि कोई किमे कहवे। तन्नै किमे कही होगी, ज्यां तो बोल रहा है ना, उसका माथा फिर रहा, तन्नै कहेगी। कहण नै तो अच्छी बात कही थी कि बेबे, गली गवांड में काम अच्छे कोन लागे, अपने घर के भीतर रह कर ले, तन्नै किमे करना हो वो। आज का टेम कोन है अच्छाई का, किसी का कितना ही भला कर ले, लोग गाल देंगे। स्याणा तो घर में रहवे है, इब चाची नू पिटती के देखी जावे है। भाई देखी तो ना जांदी, फिर और के करेगी? माँ ने है ना काम बांट राख्या है, अपने आधे हिस्से का काम तो मैं करे हूँ, वो आधा बचा है ना, वा चाची पे करवाओ है। कौन सा मतलब है यो? बहू न्यू ए तो ल्याई जाती होगी कि घर ने बुड्ढा बुड्ढी ने सुख हो जा। बहू कोना, हंडोला ले रख्या हो। फिर क्या खातर लेके आओ? सोधी हो, ज्ञान हो तो अपना कर लेवा, ना तन्ने कहने की जरूरत पड़े, ना लोग तमाशा देखें। इसा ही राहुल हो रहा है, वो कहती है उसकी, सारी उसकी माने है, एक भी बात में ऊपर नहीं। ब्याह का तगला ले रहा, उसकी ना मानेगा तो किसकी मानेगा? दो टूक नहीं खाने ढूंढ में। फिर चाचा ने चाची ने घणा दिखा है, दो टूक उन्हें उरे मिलते कोनी, जो वे इतनी दाब में रहने लग रहे, क्यां की दाब है उसकी? तो मन्ने क्यों सुनाने लग गई यार, तू तो मेरे ऊपर आके और चढ़ गई, खामखा लेके जूती। तो मैं किसने सुनाऊं, मेरी किस पे चल रहा है? और मैं तो तम्मे ने कह सकूं, माँ बाबू तो बात तम्मे ने करनी पड़ेगी। कर लूंगा बात मैं, बाबू ने कह दूंगा, बाबू ने असल में अपना सोधी रहंदी। और घणी तो है ना चाचा की आसंग भी कोना रहती, उसने टेम पे डॉक्टर के ले जाया करो। राहुल ने तो इसा टेम लाग गया है, कदे वो ड्यूटी पे चला जा और कदे वा बन्नू ना लेके जाण दी। तो मैं कौन सा ठाली बैठा हूँ, काम तो मन्ने भी है। आज इसा टेम लाग गया ना दिखा के ल्याणा हो तो जब कहो तू मन्ने। बीमार आदमी खातर टेम काढ़ना पड़या करे, टेम तो किसा ने कोनी जाणा। इब लेके जाऊँ, दिक्कत हो रही है उसके? ना, इब्बे तो ठीक सै, बाकी सांझ का दवाई दिवा लेगी, दिन में तो कर दो आराम। दवा ल्याऊंगा, और किमे? बस। माथा खराब हो रहा है। देख, छात पर तै तार तो ल्याई, पर इनकी तह कुण करे? वो तो नौकर लाग रहे हैं पांच सात, उसका बाप ने भेज रखे हैं, वे करके जावेंगे। और वो भी मेरा बेड पे धर भी क्यूकर दिए उसने? मेरा जी तो इसा करे सै इस घर ने छोड़कर किते चली जाऊं। अर के एक आधा ने मार दूं जो मेरा खटका है। अरे या बुड्ढी तो मेरा घणी खटका है। करूं उसका काम तमाम। किसका करे है? किसे का ना। दिमाग खराब हो रहा है मेरा, मैं बकूं, मैं तो किमे भी। वो मैं न्यू कहूं था। के? वो ताई बाला न्यू कह थी, अक तेरी बहू तेरी माँ ने सौ मारी थी। हाँ तो फिर सासू बहू हां 100 बै लड़ांगे, बता या कोई बात हुई? तेरी की तरह इतना कोन लड़या करे। मेरी बात सुन ले, उस ताई बाला ने और किमे तो काम सै कोनी, तेरे तो भड़का दिया, तेरे कान भर के भेज दिए, और तू शुरू हो गया अड़ाती। पागल वागल है के, तेरा खुद का दिमाग कोनी? तमन्ना नू देख, तेरा आदमी सूं और के बोलण लाग रही है तू? थोड़ी बहुत ले भाई, इब सही सिर की बात कर दूं तो आदमी हो जा है, और मेरे बारे में कोई गलत बोले जब तेरी जबान भी ना पाटती। इब्बे देख ले तू खुद ने, कितनी चिल्लाण लाग रही है। मेरे तो आवाज इसी है, मैं तो नुए बोलूंगी। किसी के बात करने की मन में हो तो करो, किसी ने सुननी हो तो सुनो, नहीं सबने चुपचाप रहा करो। मैं अपनी धुन में मस्त हूँ, थम थारी में रहो। चाहवे के तू, नू बता दे मेरे ते। मैं नू चाहूँ हूँ, थम सारे जने मेरा पैंडा छोड़ दो, मन्ने अकेली छोड़ दो, मेरे ते घणी तू तू मैं मैं ना करया करो। तेरे ते कोई किमे कहे है, नू बता। हाँ, तेरी माँ काम करती नहीं, अर नू कहूंगी ना, मैं घेर का काम करने मत जाया कर, मैं अपना आप कराऊंगी। भाजी जाओगी ठा के उड़ने, ताकि या दुनिया देखे अर फिर मन्ने गाल बके। अक सारा दिन सासू ने लगाए रखे, खुद किमे कोनी करती। तेरे ते पहले इस घर में एक बहू और आ रही है। फेर आ रही है तो? अर ताई देख ले, कदे भी काम कोनी करती। ताई सारा काम करे है, दिखती कोनी थमने। ठीक, बेरा वा के कौन सा काम करवावे है? ए माँ, ये बर्तन धो दे, अर वा बर्तनां के लाग जावे है। अर जब आप ते दिखे है कोई, छोड़ के ना बैठ जाए साइड में, अर फिर वा बहू लाग जाए है। सोच का फर्क है तेरा? मेरा सोच का कोनी, मैं देखूं, सारे दिन घर में यही देखूं, कौन के क्या नाटक करे। तू नू देख, माँ घर का ही काम करे है, खेत का भी करे है, डांगरां का भी करे है, अर तू के करे है? तन्ने जो इतनी बड़ी लिस्ट गिणाई है ना, ये सारे काम मैं ही करूँ हूँ। तेरी नजरां में खराब करण ताई तेरे ते बता रखी है कि माँ करे है सारे काम। तेरे ते चाहे कोई किमे कह ल्यो, लेकिन गलती तन्ने दूसरे में लागे है, खुद की कमी ना दिखती तन्ने। तो मेरे में कमी सै ही ना। आज तो तेरी बड़ी जबान चालण लाग रही कि मैं घणा नहीं बोल रहा है। अरे तू नू देख, जब तेरे भाई भाभी तेरी माँ तन्ने नू कहवे, तो तन्ने किसा लागेगा? मेरी बात सुन ले, तलाक दे दे, पर मेरी भाई भाभी ते जाण की जरूरत ना है। भूंडी लागू हूं तो घर ते काढ दे, पर नू मिसे मिस ताने मारण की जरूरत ना है। तन्ने तेरी माँ अच्छी लागे है तो लागो, पर मन्ने खराब कहण की जरूरत ना है, समझ गया? ठीक सै, कोई बात कोनी। बात तो आपे कोनी। पानी गरम कर दे, बाबू की तबीयत खराब सै, गोली देनी उसते। हाँ तो वा के करेगी फिर, उसते कहो ये काम है, सारे काम मैं ही कर दूँ। इब घेर का धंधा पिटकाई हूँ, इब थारा घर का करो, पानी भी ताता कोनी होंदा के, सारा के हाथ टूटे पड़े हैं। तेरा तो कसूता काम सै। कसूता क्यों काम है? इतना काम तो तू भी कर सके है वैसे तो। ठीक सै, करना ही पड़ेगा। हाँ तो फिर कर ले। पानी ताता खातर घालण खातर मेरे कने भाग गया है, बता। इतनी देर वरे चला का है, इतनी देर में तो पानी घाल कर धर देता बाथरूम में। सारे नू लगा रहे जणू मैं तो फद्दू हूँ, मेरा के किमे वजूद सै इस घर में? बेरा ना इतनी देर होगी बाट देखूं हूँ, इतनी नहीं आली है, सत्संग में चले जाएं तो। अरे शौकी। हाँ माँ। नू क्यां ती बाज रहा है? के रहा है, तू बेरा लेण गया था तो चाचा के ज्ञान सै? बेरा लेण के माँ, अस्पताल में जा रहे थे, दिखा के लाए थे मेरे चाचा ने। फिर के बताया डॉक्टरां ने? डॉक्टर के बतावें थे माँ, बस नू कहें को दिन का है, इसकी सेवा पानी करो। को दिन का ही बताया है बस? मरेगा मेरा चाचा, साफ सीधी बात तो या है। नू क्यों बोल रहा है तू? क्यां ती? ना मरेगा तो वो तमन्ना मार देगी। भाई, नुआ डरती ना जाती मैं तो। ऐसे ऐसे बोल बोल रहा है, बस के बताऊं तने। अर मेरे ते तो अनीता की हालत भी ना देखी जाती, बस वा भी भुगतण लाग रही है। मैं तो इस बहू की हालत देख कर नू सोचूं, राम दोनुआं ने ठा रे तो ठीक रहे। कई बार वो बात है, बोल बोलना ना चाहती, पर वा बहू है ना जो हर रहा है इनके घर ना आ रही है, वा बुलवा दे है ये बोल। माँ, कम ते कम तू तो ठीक बोल ले, दोनुआं ने ठा ले, नहीं उठा ले। भाई, उसकी के जिंदगी रहोगी फिर पाछे, नू देख, वो छोरा है, वो की सुनाई घर में होती ना, वो बंदड़ी की चाल हो की, हैं? वा देख ले, इसे कचोद मारेगी बैठी बैठी, माणस बैठे बैठे अटैक आके मर जा। पानी बन जाए खून का, ठीक है। मन्ने तो या और कहवे थी, बोला, तू ना समझांदा। माँ, के समझाऊं, किसने समझाऊं? अच्छा लगूंगा समझांदा? अर चल मान लिया, इसकी मान के मैं कह भी दूंगा, इतने बड़े बोले हैं, समझ में बात नहीं आवे, आदमी उठण का ना बैठण का। भाई, के ते तेरा चाचा नू सै ठीक हो जा, तो नू है ये दो, या इसके सारे टूक खा ले, यो इसके सारे खा ले। ठीक। ये न्यारे घेर में पड़ ले। कोनी होया माँ ठीक तो, डॉक्टर ने सारे टेस्ट कर दिए। भाई, तू मैं तो कहूँ था भाई किमे लगदा हो ना इसके, कोई दिक्कत नहीं, मैं बैठा हूँ इब्बे। रुपया बाबत माणस ने कौन जाण दे है, नू देख तू। पैसा दे लिखे माँ, हाथ का मैल है, और कमा ले किते न किते ते, लाग न किसे गूठा, कम से कम आराम होंदा हो तो रुपये लाओ भी। ये डॉक्टर ने साफ साफ नाट दी, भाई कोनी बचे हो। किते और बड्डे डॉक्टर के दिखा लियो, हैं? नू है कि आस तो लागी रहे है, एक एक सांस की, एक एक सांस की। हम सोचे बस आ जा, आ जा, बच जा माणस। अस्पताल में ना लेगे माँ, प्राइवेट में लेके जा रहे थे। और प्राइवेट वाले कौन से इसे हैं जो साफ साफ न्यू कह दें भाई कोनी बचे? दुकान बना रखी है, रुपये ले मत सीधे कि भाई इतने रुपये लाओ, ले इसने ठीक कर देंगे। भाई, ये बात ठीक है। अर जाणकार आड़ै भ्याणी में अस्पताल आला डॉक्टर मेरा, उन्नै मेरे तै बता दी भाई, खामखा रुपये फूकण का कोई फायदा नहीं, तू किते गूठा लावैगा, फिर साबत उम्र उन्नै तरदा हांडिए। ना भाई, फिर तो के फायदा है। ठीक, अर वही बात है, जै वो म्हारे कर्मां में रला लिख रख्या सै इसका, तो इन्नै ठाणिया कोई नहीं, अर जै ना रला सै, तो बचाणिया कोई नहीं। या तो बात सै माँ, ऊपर आले की मर्जी है, जितने सांस होंगे उतने आदमी जीवेगा। भाई, एक एक पत्ता जो सै ना, वो ऊपर आले की मर्जी तै हाल्लै सै, उसकी मर्जी बिना कुछ ना होता। ठीक, अर या भी है, अर रहा जो ये घर म्हारी है, बस वही बात सै, ऊपर आले की मेहर सै। तू कह कै न क्यों अपनी जबान नै और गंदी करण लाग रही है? भाई, मैं के करूं, वो तो शुक्र सै राम का, म्हारै ठीक आ रही सै। ठीक, या तो वही बात, मन्नै तो क्यां कै हाथ ना लाण देती, पर वही बात मैं करे जा सूं। कोई बात ना, मेरे हाथ गोड्डे चाले जाएंगे, जी जाएंगे को दिन फालतू। टेम घड़ी का रोला हुआ है माँ यो सारा, ठीक, कुछ ना बेरा लगदा इन चीजां का। अर मेरी छोड़, तू आड़ै बारणै में क्यां तै बैठी है? अरे, सत्संग में जाणा था, ठीक है, वो दर्शना की बाट देखूं थी, पर आई तो कोन्या। तेरे तो ये सत्संग ले दे नहीं पड़ते। भाई, ठाली पड़ी के करूं? जोड़ा ना देखो सत्संग कुछ ना। चुगली पिटण जा सूं के मैं उड़ै? चुगली पिटो उड़ै। इसे मारूंगी तेरे। चार लुगाई इकट्ठी हुई ना, हाय, के हो गया, फलाणी के के हो गया, धकड़ी के के हो गया, अपनी रिपोर्ट लिखो तुम ये तो। बकवादां रहण दे, तू चल, चाय पाणी पी ले के मैं, और आ जाएगी तो मैं चली जाऊँ। टेम से आ जाइए फिर, कदे आड़ै देखे जाऊँ, एडी ठाठा आ जाएंगी। सैनी, मन्नै इसा लाग्गै मेरा अंत टेम आ गया। किसी बात करण लाग रहे हो? न्यू क्यों कहो? और दवाई दुआ ल्यावांगे, पर न्यू तो ना कहो। थारे बिना मेरा सै भी कौन इस घर में। राहुल कित जा रहा है? राहुल तो बाहर जा रहा, कह के ना गया के काम गया है। पर मन्नै बता दे के काम चल्या। काम तो किमे कोनी था, मैं उस तै न्यू कहूँगा, भाई, जब मेरे किमे हो जाए ना, तो तेरी माँ दाव राखिए। इसी बात करो, थारे किमे कोनी हो। हाँ, किमे कोनी हो। जब सच में इसकै गोली लाग रही हो, तो किमे होगा ना। नौटंकी करया पड़्या है, काम की ना सी, खेत में जाणा पड़े, काम करणा पड़े। किसी बात करण लाग रही है तू? ठीक बात करूँ मैं, झूठा रोण की जरूरत ना है, आंसू मेरे तै ना दिखावे। बेटी, मैं तेरे आगे हाथ जोड़ूं, ए न्यू तो ना बोल, आखिर में। के बोल दिया मन्नै? क्यां तै हाथ जोड़े तू मेरे आगे? हाय, किमे तो शर्म कर ले। कोनी आंदी शर्म है? शर्म तो थम करो, बूढ़ा बूढ़ी, जो बुढ़ापा में ये गुल खिलाण लाग रहे हो। के गुल खिला दिया हमने, इसा के कर दिया, के काले चाब रखे थे? जो घर में बड्डे स्याणे हो है ना, वे घर का काम करवाया करे, घर नै संगवा के रख्या करे, अर थम तो निरा निरा खिंडाण लाग रहे हो। तो बेटी, हारी बीमारी किसे के बस की कोनी होंदी। के हो रहा है, एक बार बताइए। आज तक डॉक्टर नै एक बीमारी बताई हो तो बता, इस तरह के गोली लाग रही है, न्यू तो बता तू मन्नै। इसकी तो पहले आसंग कोनी, और ऊपर तै ताने मारण लाग रही सै। के करके छोड़ेगी, न्यू बता दे। यो तो इन तान्यां तै ए ना मर जाएगा फिर। अच्छा, आज यो मेरे ताने सुण के मर जाएगा, तू तो ना मरी। तेरे तै तो सारी उम्र होगी कहंदी आणी मन्नै, आज तक तो तेरै गोली भी ना लागी है, एक बुखार भी चढ़्या हो, बता। मेरे तो चाहे किम्मे हो रहा हो, फिर भी काम का लागी रहूं सूं। मन्नै चाहे किम्मे कह ले, फिर इसने मत कहो, हाथ जोड़ूं मैं तेरे आगे। खड़ी हो ले तो। राजी राजी खड़ी हो ले, जे जीणा चाहो हो तो। वो तूड़ा पड़्या है, उसनै जाके छाण ले, डांगरां नै बेणा है शाम नै। ए बेटी, तू जा आड़ै तै, जा, चली जा। ए, मैं थारे धोरे खड़ी होकर राजी भी कोनी। जा आड़ै तै, खड़ी हो लिए। मैं गेर दूंगी। गेर दूंगी। स्याणी, मन्नै इसा लाग्गै अक मेरे मरे पाछे तेरी कोई जगह कोनी आड़ै। ना, ना, न्यू ना करो, किम्मे कोनी हो थारे। मैं हूं ना, कोई बात नहीं। क्या हो गया? सुनो के? सुनो के? सुनो, राहुल है, राहुल है। मीता, के हाल बणा रही है तू अपणा? चुप हो, चुप हो जा, चुप। पागल है तू, हैं? इन आँखां नै और खोलेगी। तन्नै मरण की सोच रखी है, बाळकां कान्ही देख ले, हैं? जी ले। बेबे, जी के करणा भी के है? बात बात पै ताने मिले जा, जब उसकै आगे ही सुख की सांस ना थी मन्नै, तो इब कौन जीण दे मन्नै? मर जाऊं तो सही है। पागल है के तू, हैं? मैं मानू हूँ, तन्नै छोड़ के चल्या गया, पर नू थोड़ा ना है। अब तू भी नू सोचेगी कि मैं भी गैल चली जाती। अरे कोई किसे गैल गया है के, हैं? जिस बळे राम छोड़ दे ना, उस बळे जिंदगी आपां ने काटणी पड़ेगी। ठीक, म्हारे नू कहण तै कोई कोना मरता, जब ती वो ना कह लेता। ठीक है, जब अपने हाथ में होंदी ना, तो मैं भी उसे दिन मर जा फिर तै। पर करूँ भी के, या बहू बार बार ताने देवे ना, मेरे पै सुणे ना जांदे बेबे। देख, मैं तन्नै नू भी ना कह सकती इब तो, अब तू न्यारी होके बैठ जा, कोई बात कोनी है। वो कहा करे ना, एक चुप सोया ना रावै। अपने चुपचाप रहा कर, तू मन्ना बोलिए इसके स्यामी कदे भी। अरे इब तो ये बात है, धणी का सा चल्या गया, अर टूक दूबर हो जाएंगे तन्नै। कोई तू अपणा नू देख, दुख किस तै बांटेगी इब, समझी? अर तेरा नू काळजा भरया हो ना, तू मेरे धोरै आ जाया कर, ठीक सै? बेबे, किते ज्यादा घड़ी चली भी जाऊं, तो भी सत्तर सुणावे। नू कहेगी, हांड आई के, चुगली कर आई के मेरी, भर गया तेरा पेटा इब दाऊं। इब मैं तो किसे धोरै जाण जोगी भी कोन्या। उसका तो मैं घुटी जाऊं। उसका तो बहम सै इस बात का। अक तू किते बैठ के ना चुगली पीटे है, ठीक है? अर बहम की दवाई होया नहीं करती, ठीक है? यो तो कदे आप पे लिकड़ेगा, उसका लिकड़ेगा तो। तेरे नू रोण तै तू अपनी जिंदगी खराब कर लेगी। हैं? इस शरीर का, शरीर भी साथ ना देगा तेरा, जोड़ा बना लेगी का तू। तो और करूँ भी के, किसका करूँ, किसने कहूँ, अर कौन मेरी सुणे बेबे? देख नीता, मैं नू भी ना कह सकती कि तू मेरे धोरै चाल। क्यों? इब तेरा छोरा अर बहू सै, खामखा काल नै दूसरी कहाणी बण जाएगी जै कह दी तै। पर तू, वही बात है, छाती में मुक्का मार ले अर ना अपणे दो टूक चुपचाप कूण में पड़ के ना खा ले, समझी? कि कती ये तेरा यो छोरा भी मेर कोन्या लेंदा के राहुल, हैं? बेबे, यो भी बहू की ओड़ ही बोले है। अर घणी सी कहूंगी तो खामखा नै ढूंढ उजड़ जाएगा। वा बात भी ठीक कोन्या, नहीं तो लोग बात बनावेंगे। बाप कोन्या था सिर पे, अर माँ कै लगाम ना रही, तो छोरे का ढूंढ भी उजाड़ दिया। लोग बात जाए तो चुप रहूं मैं तो। लोग बात बनावेंगे के, ना ना दिखती के लोगां नै, हैं? अक वे के कर रहे हैं तेरे गैलां, सब नै बेरा है, पर मुंह पे कोई ना बक के जावे, समझी? अर तू ना चिंता ना कर, कुछ खाया भी है कि तन्नै नहीं खाया है? ना बेबे, भूख कोनी थी, बस न्यूए भीतरला भर रहा है। मरण की सोच रही है तू, है ना? राहुल, राहुल। हाँ भाभी। के बात होगी? ना किमे ना। अच्छा, मुंह भी बनाए बैठा है और बात भी लकोण लाग रहा है। तेरे चेहरे पे या उदासी कती आच्छी कोना लागती। तो भाभी, के करूँ मैं? तू ए बता। न्यू बता, करणा के होया था? जो भगवान नै मंजूर होया करे ना, वो ही होया करे। भगवान के आगे आदमी का जोर कोन चाले। तू नू देख, मैं किसा निरभाग बेटा सूं। मेरी माँ तो वा कुछ कुछ कही जा है, अर मैं चुपचाप बैठा सुणी जाऊँ हूँ कि मैं कहण जोगा सूं ए कोनी। राहुल, किसी बात करण लाग रहा है तू? सब क्यां का दोष अपने आप नै क्यों देवे है? तू निर्भाग कोना पागल, निर्भाग तो वा है जो अपने सासू ससुरे की कदर करनी ना जाणे, जिसनै बोलण का नू कोनी बेरा कि किस तै के बोलण लाग रही है। अर नू कह्या करे, अपणा घर बसाण खातर के बेरा किसकी सुणनी पड़ जावे। तो आपां भी मजबूर हाँ, आपां नै अपणा घर बसाणा है, लोग हंसाई ना करवाणी। तो जब मैं तो चुपचाप बैठा हूँ भाभी, ना इतनी देर में तो मैं उसनै भेज ए दूँ और अपणा घरां। तो देख, इतना टेम कट गया, तो और जिंदगी पड़ी है, वा कट जावेगी। और सदा टेम एक सा ना रह्या करे, आगे बालक चिड़क हो जावेंगे, किमे तो उसकी समझ में भी आवेगी कि हाँ, तू गलत करण लाग रही है। और तेरा बाबू तो मर गया, पर फिर भी वा बात है, चाचे नै देख के थोड़ी घणी तो इब नू अकल लाग जाएगी कि जब माँ के साथ इब भी नू करेगी, तो माँ नै सहारा कौन देवेगा? भाभी, वा के बालक कोनी? राहुल, बालक तो कोनी, पर कई बार है ना, आदमी में नासमझी हो जाया करे। उसकै थोड़ा अमीरी का घमंड है, पर उसका यो घमंड टूटेगा ना, जब उसकै जरूर समझ में आवेगी। और इसका यो घमंड सिर्फ इसके माँ बाप तोड़ सके हैं, बाकी कोई भी कोन तोड़े। इसके माँ बाप आप इस बरगे हैं, वे तो कोनी कहे कर्म के। तन्नै एक बात बताऊं, किसे के माँ बाप है ना, खराब कोनी होया करे, और ना कोई माँ बाप अपने बालक नै शिक्षा देवे कि तू अपना घर उजाड़। उननै इतना खर्चा लगाया या ब्याही थ्याही और बड़ी कर दी, तो के यो दिन देखण खातर कि तू अपने सासू ससुरा नै तंग करिए, कि म्हारे गाम में बेइज्जती करवाइए? ना राहुल, वे भी या उम्मीद राखे हैं के बेटी, सुथरी ढाल अपना घर बसा, अपने बाप का नाम रोशन करिए, इज्जत बनाए राखिए। भाभी, जब उसके माँ बाप ने ये संस्कार दे राखे होंदे ना, तो इतनी फालतू ना बोल रे वा। राहुल। इब एक तू नू बता, तू भी तो इसे घर की बहू सै, हैं? नू देख, थारा ब्योंत इतना है कोनी पिछले घरा, हैं? तो वा चीज सै, बस के कहूँ मैं भी उसका बारा में। तन्ने एक चीज का बेरा है के कई बार है ना, एक के करके दो बेटे भी अलग अलग किस्मत के लिकड़ आया करें। एक का स्वभाव के बेरा किसा हो और दूसरे का के बेरा किसा हो, तो जरूरी थोड़ी है कि जो इसके माँ बाप ने संस्कार दिए या उनने पे चाल रही है। वा बात तो ग्रहण करण आले पे होवे है कि वो किसे संस्कारां ने पकड़े है, आच्छे करे है कि न्याऊ करे है, उसके कर्मां पे बात है यार। देख बुआ, जो हालात है ना, उसके हिसाब से तो मेरी बुआ ने लेके जाऊंगा आड़े तै। क्यां ती भाई, हैं? ले जाके के पार पड़ जाएगी? नू बता दे मन्ने तू। अच्छी बात ना है, तू भतेरा बड्डा हो रहा है, बालक चिलका हो रहा है, समझदारी ते काम लिया कर। वो तो पार ताड़े ना पड़ रही, न्यू बुआ ने रोंदी किस तरह देख लूंगा मैं? भाई, मन्ने तो खूब कह ली उसती, ठीक, अपनी छाती मुक्का मार के ना रह ले, औलाद ने छोड़ के नहीं जा रहा, गाम गुआंढ के कहेगा, नू भी देख लो तम। अरे अच्छी बात कोनी है ये। औलाद उसने देख के राजी नहीं है, वो राहुल वाले भी इतना तंग रखा है, न्यू कोन सोचती, फिर इसके सिर पर तो नहीं का हाथ उठा है। राहुल की बहू तंग रखती होगी ना, राहुल तो कोने रखता। अरे ये तो घर घर की कहानी है, कोई ना मरता नू और कोई किसी ने लेके कोना जानता, ठीक, परिवार नुआ चल रहा है। ए बुआ, एक और बता, तम कह तो दी कि राहुल तो किमे ना कहंदा ने, राहुल आप वाली बंदों ने भी कुछ ना कहंदा, वो डांट कोन सकदा के उसने? भाई, बेटे की तो मरा जाया करे बहू जब घर में आ जाए, ठीक, वो उसकी सुने जब मर गया, ठीक, और माँ की सुने जब मर गया। बुआ, म्हारे घर भी आ रही है बहू। फिर मैं, अरे पांचों उंगली बराबर ना होती, मैंने मान ली, तेरे भी बहू आ रही, बहू तो म्हारे भी आ रही है। हाँ, तो फिर कितना दिन रात का फर्क सै? फिर जरूरी थोड़ा ना है अक सब कहे एक सी आऊंगी, सारे माणस एक से ना तार रखे राम ने। माँ बाप का दो औलाद होगी ना, तो दोनों के गुण न्यारे न्यारे पाओगे। ठीक, समझण की कोशिश कर जो मैं कहने लाग रही हूँ। बुआ, सारी समझ में आने लाग रही है, सोच समझ के फैसला लिया है। और बाबू ने भी यह बात कही है, भाई एकला ना आइए, तेरी बुआ ने लेके आओगा। तो भाई, सारे थारे फैसले इस घर में चाले कोन्या, और भी बड्डे सै, ठीक है। तेरा फूफा भी सै घर में, उसकी भी चालत सै घर में। और तो चालत दिखती तो कोनी किते, 24 घंटे आंसू बहाण लाग रही, कित जावा चालत उस टाइम पे? भाई, अब के करा, लठ मार के वो बहू ने ता द्या, फिर दूसरे बल बोलेगा, अक थमने शर्म ना आई के थम समझा देते, कोई बात कोनी है। मेरे इस बुआ ने तो दूसरा टूक मिल जाए, खा ले तो कमा खा ले अपना, हैं? हाँ, फिर? हाँ, तो न्यू तो राड़ तो बाड़ भली। यो कहना आसान है, राड़ तो बाड़ भली, ठीक है, लेकिन नू देख तू, तेरी बुआ न्यारे टूक खागी तो के अच्छा लागेगा? अर खा भी लेगी के, वा ध्यान भूखी मरेगी, वा भूखी मरेगी। आड़े नू तो है, म्हारी नजर आगे श्यामी तो है, एक टाइम टूक ना देगी तो हम तो खवा देंगे उसने। अच्छा, जे म्हारा घरां जागे, मेरी बुआ ने दुखी रखांगे, भूखी मरण देवांगे, भाई, किसी बात करो तामी? मेरी बात सुन ले, वो कहा करें, दूर के ढोल सुहावने होया करें। या तेरी बुआ आड़े सै तो ठीक सै, अर थारे घरां भी चले गए ना, तेरी बहू ने भी रंग बदल दिए, फिर अच्छी बात कोना रहेगी ना, बात तेरी धरी रहेगी ना तो ठाई जाएगी तने। दे बता दूंगा, जे मेरी बात है, कुछ बोल ये कहने की बात है, ये बात तो राहुल भी बड़ी बड़ी करया करता पहला। अक मैं, मेरी माँ की चाल लगी इस घर में, मैं नू करूंगा, नू करूंगा। आज देख लेना, दोनों बीच पे साला पस रहा सा वो। हाँ, तो वो तो जोरू का गुलाम बन गया नहीं बे। तू भी बन जाएगा, के बेरा लाग है, किसे का कुछ ना बेरा लागता भाई। आजकल घर में लुगाई की चाल सै, ठीक। और तू जो ये इतनी बड़ी बड़ी बात करन लाग रहा है ना, मैं ले जाऊंगा, नू करूंगा, तेरे बाबू ने भी कह दी और तन्ने भी कह दी, तो बात सुन ले मेरी बात, मैं ना भेजूं। और जे इसने जाना होगा तो उस तै बूझ लूंगी, और बाकी तेरा फूफा बैठा सै, उस तै बात होगी, ठीक। उस तै बिना पूछे मैं इसने ना भेजूं, यो फैसला लेना पड़ेगा तो वो लेगा। यो तो मेरा फूफा जेपी है ना, यात्या कर गया सारी। वो पहले राहुल का नाम जमीन करा गया, जे मेरी बुआ का नाम एक आधा किल्ला छोड़ देवा ना, तो चू भी कोन करा रही है। और मैं एक काम करूंगा, जो मेरी हिस्से की जमीन आओ ना, उसमें 3 किल्ले मेरी बुआ का नाम कराऊंगा। हाँ, फिर देखा मेरे लिए बंदो क्या कह देगी, भाई, जमीन ज्यादा दिखेगी 1 मिनट में। ये जमीन जामीन का तो देख लें, बाकी इसके बारे में कुछ सोचूं मैं तेरे 1.5 साल है, मेरे तो ये इनने खा लिए। छोटे छोटे खर्चे, छोटे छोटे खर्चे। नू ना बेरा लागदा रे भी आऊँ कोड बर्मा कर, कोड बर्मा चले जा। फिर बसते घरां में खर्चा ही होया करे, क्यों बिरड़ाया करो खर्चे ने देख के? ले, करण आला मैं, और कौन बिरड़ा होगा? तन्ने लुआ दूं मास्टरनी? ना, मन्ने ना जरूरत, इतनी भड़क मन्ने नहीं चाहिए। मैं तो आराम ते मौज ले रही हूँ, जी में आवे है उतने बरतूं हूँ, काचे कट रहे हैं। काचे कट रहे हैं, जब तो तन्ने बात आ रही है। मेरे तो काचे कट रहे हैं, चाचे कानी देख लो। आज तो है ना बेचारा राहुल बेसा होए बैठा था, जणु बेरा नी के हो रहा है उसका। बहुत घणी टेंशन रहण लागी। तो टेंशन तो रहवै है, घर तै आदमी चल्या जा, किसकै टेंशन ना होंदी? मैं मर जाऊंगा फिर देखूंगा तेरा मुंह, हंसेगी के? 24 घंटे उल्टी बात बोले जाओ हो, यो कोई बात हुई? तो उल्टी बात के होगी यार इसमें? अपनी उम्र पे तो सब आदमी जाते देखे, तम पहला ही चले जाओ। उनके तो और सांग सलीमे भी सुणन नै आवैं मन्नै। लोग बाग आंदे जांदे नै मन्नै और टोकण लागे, भाई तेरे ती समझाया ना जांदा, पहले तो माँ कह्या करदी, बाबू कह्या करदा, तू कह्या करदी, इब बाहर के और लागे कहण। फिर कब आएंगे? अगली बार तमाशा दिखा के आओ है, कह्या ना करती के टेम से डांट लो, जब तो डांटे कोनी। डांट राखे हैं, मन्नै तो देख लिया भागवान, ये दोनों लोग लुगाई मेरे पे पिटेंगे और झाड़ झाड़ के जूत मारूंगा मैं इन दोनों के। थारे मारे तो मान जावेंगे, अपने लोग की को मानती ना वा। थारी इज्जत तार के धर देगी ना, जब डट जाओगे, जब चुप रह जाओगे। उतर रही है, किमे कसर रह रही है के, न्यू बता दे, इज्जत उतरण में किमे कसर रह रही है? मैं बताऊं, चाची का किमे राह घाट घालै है तो घाल ल्यो ना, किसे के मुंह लागण की जरूरत ना है, वा ना बकसती किसे नै, जो मुंह में आवै है ना वो बकै है अगली। मैं घालूंगा चाची का राह घाट, बाबू बैठा है इब फैसले लेण आला, मैं के करूं? फिर बाबू तै कह तो सको ए हो, फैसला बाबू ले लेगा। ठीक सै, बाबू तै करूंगा मैं बात, किमे तो राह घाट कर लेगा। सही कहण लाग रहे हो, बेचारी नू रोती मेरे तै तो आप कोनी देखे जाती, रोए जा है, काम करे जा है, अर वा कुत्ते जितनी इज्जत भी ना करती। खिले रह कोई ना, इसके सिर पर तै आदमी का हाथ चला गया, इसका आदमी का नू हो गया कि कोई घड़ी तो राजी बोले ना, तो बहू बेटा का बहुत घणा सहारा हुआ है। अर राहुल भी अपने आप नै कोसै था कि देख मैं किसा बेटा हूँ, मैं अपनी माँ का भी साथ कोनी दे सकता, देवै भी क्यूकर। अरे बेलाग की लुगाई है, मान मर्यादा संस्कार के हो उसनै बेरा ही कोनी। इनके घर क्यां तै बात करके देख लो, दिखा समझाए जाओ तो अपने सिर पर लत्ता तार राख्या। हाँ, तू बड़ी अच्छी शिक्षा दे है, घर क्यां तै बात करके देख लो, मरया ओड़ नाग घाल दे मेरे गळ में। इस तरह क्यां तै बोलण लाग रहे हो? यार मैं ठीक कहूँ हूँ, तेरे ती मन्नै बीस बार बता ली, भलाई का जमाना ना है, ना है। अच्छा भी अच्छा मैं बात करूंगा, के बेरा के पंगा छेड़ देंगे। अगर म्हारे घर क्यां तो उल्टी सीधी बतावै है, के बेरा के के कह है, वो किसे का कोनी आज के टाइम पे। मेरी ओड़ तै किसे तै किमे मत कहो, बस चाची का इसा कर दो कि उसनै कोई घड़ी सुख हो जावै, उसका यो रोणा छूट जावै। तो कह तो ना तो चाचा के जीते जी सुख था और ना ही, या कोई बात हुई के? कह बे कहूँ, करूंगा बात बाबू तै, और इस तै फालतू मेरे धोरै के है चारा, बता दे। और सारी चीज मेरे ऊपर मत थोप्या कर, थोड़ा घर गृहस्थी का तू भी ध्यान दे ले। मैं तो भतेरा ध्यान दे रही हूँ, इब बाबू तै भी बात करण मैं जाऊँ के? तो ठीक सै, उठ के दो घूंट चा की बणा दे, भला होगा तेरा। चा, चा, 24 घंटे चा। तो सिर दुखै है और क्या करूँ? हाँ, तो ले आऊँ। गोली और दे दी, को पड़ी हो तो। देख ले बुआ, मेरे बाबू का तो ये फैसला है। ना बेटा, उड़ै बैठी के पार पड़ै है, न्यू बता। अर कर्मां में लिख्या नै कोई टालणिया कोन्या। बुआ, कर्म अपणे हाथी बणा करे इंसान। मान लो मेरी या बात तो। ना बेटा, इब तू बालक बुद्धि है, तन्नै इतना ज्ञान कोन्या। चल, मैं तो बालक सूं, मेरी माँ, मेरा बाबू और ताऊ सैं, वो सारे बालक सैं के? भाई, भाई, मन्नै कोन खाणी रोटी राटी। बेरा कोन के जहर मिलाई पाओगी। अरे तो फिर मेरी बहू नै थोड़ी बणा राखी है, सोखी की बहू की कहूँ हूँ। अरे तो भाई, मैं आड़ै आ रहा हूँ तो तेरी बहू रोटी पो के देवैगी के पड़ोसी देवेंगे, न्यू बता दे ना। अरे तो के बात होगी? तमन्ना नै पोई तो और उसनै पोई तो बराबर ही बात है। किस तरह होगी भी? मन्नै उसके तो कही भी कोनी यार। कही भी कोनी, तू कहण जोगा ए तो कोनी। अरे तेरी माँ का आंख्यां में आंसू कोन सूखदे, तू तेरी बंदो नै कुछ कह नहीं सकता। के फायदा जीण का, तेरी जगह फूफा जिंदा रह जावै तो बढ़िया था, तू मर जावै यार। हमारे कालजे शांति मिलै यार भाई। रविंद्र, सोच समझ के बोल्या करे, किमे मुंह मत काढ दे तू। इसका आपकी लुगाई बस की कोनी बुआ? कोनी होया करे भाई, हो जा है। कोई निरभाग जाम जे आ जा, भुगतना पड़े। देख एक बार। माँ, चुप हो जा, क्यों खामखाए तू रोई जा है? अरे कोन रोण देवां भाई, मैं लेके जाऊंगा बुआ नै। मैं कोन जाण दूं। तू कौन सा भाई रोकणिया, किस हक तै रोक लेगा बता? रविंद्र, जब मन्नै उसकै मार भी दिया ना, तन्नै नू बेरा है, मैं अर मेरी माँ थाणा में चाकी पीसांगे। अरे भले माणस, तेरी माँ तो पल पल मरण लाग रही है, वो ना दिखदी तन्नै। भाई ठीक सै, थारै बाहर हो रही है ना, तो मैं सुख दे सकूं मेरी बुआ नै। रविंद्र, उल्टी बातां में कोई धन सै? भाई धन तो तन्नै खूब बेरा किन बातां में हुआ करै। ठीक सै। देख बेटा, ठीक सै, भाई नै तू भेज दिया, मैं ना चालूं उड़ै, आड़ै ही पड़ी रहूं, दो टूक खाणे हैं, जिंदगी ये कितनी बची है। बुआ, टाइम का से एक टूक मिलदा हो, घर में सुख शांति हो ना, आदमी सब्र कर लेगा, पाणी पी के भी गुजारा कर लेगा। फिर कांच में चाहिए, आगे काजू बादाम धरे हो, पेट में ना जावैं। वो कहा करे बेटा, कर्मा के लेख अर उघाड़ उघाड़ देख। तेरी बुआ के कर्म में जो दुख ए लिख राख्या, तो सुख की सांस कोन्या आवे। तो बुआ, मेरे बाबू का तमने बेरा ना कितना मन थारे ऊपर, वो टुकड़ा ना तोड़दा इन बातां याद कर करके। किस तरह मनाऊं, किस तरह समझाऊं मैं? कह दिए, ठीक सै मेरी बुआ, किमे दुख कोन्या। देख, भगवान ने जो लिख राखी थी, वा तो होगी। रविंद्र। उसका तो किमे इलाज कोन्या। देख, तेरा दर्द भी मैं समझ सकूं हूँ। अब तू तेरी बुआ ने कितना चाहवे है, ठीक सै, पर मेरी तो माँ है, इसने जन्म दे राख्या है, मन्ने के या भुंडी लागे है? भाई, तन्ने भुंडी कोन लागदी। या बात तेरी लुगाई सै ना, उसके दिमाग में बाड़ दे, माँ सै, सब तै बड़ा दर्जा इस दुनिया में माँ का है, भगवान तै बढ़ के होया करे माँ। मन्ने इस बात का बेरा है, मन्ने के समझावे है, वा समझ जाएगी। डांगर सै, किमे समझ में ना आंदी, सीधी कहांगे ना उल्टी चाले है। ठीक सै भाई। बेटा, ना तो राहुल का दोष इसमें, वा बात सै, उसने किमे कहोगा, थप्पड़ चट्टू हो जाएगी, तो वा झोला ठा के चली जाएगी, फेर मुश्किल हो जाएगी। क्यों ढूंढ उजाड़्या छोरे का? चलो, एक रास्ता है, ढूंढ भी बसा बसा रह जाएगा। भाई, तेरे नाम जो जमीन है, बुआ के नाम करा दे, मामी फिर भी शांति है। तो फिर मैं के नाटूं हूँ? तेरी बन्नो तो नाटे है भाई, आ ली मेरे तो रह बात है। तो मैं कित लेके जाऊंगी जमीन ने? मेरे नाम सै तो भी इसकी सै, और इसका नाम सै तो भी इसे की सै। बेटा, मन्ने के करना सै, बावला हो गया के तू? जिस दिन इन बातां खातर नाटेगी ना, उसे दिन तलाक ले लूंगा। इब वा मेरे तो धमकी दे है ना, मैं भी न्यू सोचूं हूँ, कोई टाइम घड़ी आण दे, फिर ये फैसला लूंगा। ना बेटा, देख, आवल ताल में कोई फैसला मत लिए। माँ। अपना ढूंढ ना उजाड़ना अपन। देख ले। दाबा तो खराबा कर रहा है, तू है तो उसकी मेर लेण लाग रही सै। तू उसका बारे में सोचे, वा तेरा बारे में सोचे कि न्यू बता दे मन्ने। बेटा, वो उसका काम सै, अपने कर्म वा कमावे है, मेरे में ठीक सै, अपनी अपनी समझ होया करे। जब उस बरगी मैं होगी, तो फिर के फर्क रह गया मेरे में अर उसमें? अर लोग मन्ने दो बात कह भी देंगे, अक घर में बड्डी स्याणी है, तन्ने तो समझना चाहिए, वा तो बालक सै। चलो ठीक सै बुआ, तू कोन जावे ना? ना बेटा, जाई पार पड़े कोनी। चल माँ। चल। तू भी रोटी खा ले, और भाई तू भी रोटी खा ले, आजा। चल बुआ। अरे बुआ, अपना ध्यान रखिए बात को। अरे मैं ठीक सूं, बस बीपी हो जा है और कोई बात कोनी। अर घरां में न्यूए चालती रहे बेटा। मन्ने खूब बेरा किस चीज का बीपी हो है। तेरे पापा ने समझा दिए तू जाके ने। थारा माँ बेटा का दिमाग चल गया के? के कहण लाग रहे हो? होश में सै के मैं? होश में रह के तेरे तै बात करूँ हूँ, ऊँ ना करती मैं। तन्ने बेरा है, सब गाल आले के के कहवैं हैं, अक देख कुणबा रह्या, फिर भी इसने ओटणिया कोई कोन्या। अरे यो काम कर लिया जब के कहेंगे गाल आले? कुछ ना कहें, ठीक, सब नुआ है, बोलण बोलण के हैं। अर हमने यो फैसला लिया तो ठीक है। अर गाम समाज में रहे बाबू, इतनी तो सोधी है तने, हमने थोड़ी बताने की जरूरत पड़े। नू देखे ना, सो कि जब मन्ने दिक्कत कोन्या, तो तन्ने के दिक्कत है, नू बता दे। अरे सारा मिल जाएगा लुगाई ने। कम से कम उम्र तो देख ले, बालक ब्याह रख्या उसका, काल ने पोता पोती भी होवांगे। तो फिर की बात होगी बाबू? पहला प्रथा यही चाल्या करती, ठीक है, और तू उस जमाने का है, तू आज का पैदा होड़ा कोन्या, और मैं तेरे ती कोई गलत बात ना कहती, ठीक है? कसूती लुगाई सै भाई, जमा शर्म नहीं आती इसने। बाबू, इसमें शर्म वाली के बात सै? शर्म तो उसने राहुल ने तमन्ना ना आंदी, जो चाची के लिए इतने बेरहमी का काम कर रहे हैं। चाचा तो मर गया इनकी सुन सुन के बेचारा। जरूरी सै के? जरूरी है बाबू, अपने घर ने लिया हूँ, सेवा पानी कर दो तमे। बाबू, तेरा हाथ जोड़ा। ऊँ सेवा पानी करवाओगे ना, तो दुनिया जब भी नाम जोड़ेगी, ठीक, सारे ढाल की है दुनिया। तो मैं क्या नाम जोड़ेगी? जमीन का लोभ बताऊंगी और उन्हें कह दे पहले उन बालकां के नाम करवा देगी, हमने जरूरत। अरे के मैंने के मैं लालच है जब तो जरूरी है कि फिर ये चीज करने, अपना हक का लेगी वाड़ा कन, ठीक सै, और उसका हक कित तक कोनी जावे। सौ बात की एक बात, यो काम करूँ कोन्या मैं। बाबू, करना पड़ेगा। तेरी बुद्धि भ्रष्ट हो रही है के? मेरे नू समझ, अरे औलाद इतनी, इतनी बड़ी बड़ी समझदारी, ये तन्ने कहने लग रही, मैं तन्ने कहने लग रही हूँ, फिर भी तेरे जू ना रेंगती किते भी। हाँ, समझदारी म्हारे में कोनी, समझदारी भी बाबू पे सीखी है। मैं तन्ने मानू तो अपनी कहनी, कहनी आसान है, करनी बहुत मुश्किल सै। अरे बुढ़ापा आ गया, के कहना और के करना, ठीक? बाबू, चाची आड़े रह जाएगी ना, सूखी रोटी हो जाएगी। तू एक बात बता, तड़फन आ गई वा। शौकी, रविंद्र भी लेना आया था उसने, उके गैला घाल दूँ के? अच्छा लागे? अरे अपने कुणबे का काम सही हो, और कुणबे में डट जाएगी, ठीक रह जाएगा। अरे जै बाबू परिवार मानदा हो तो यो काम कर ले, हमने किमे मानदा हो तो कर ले, मान जा। और जै ना है किमे मानदा तो फिर जो तने करना है फिर वो कर ले। म्हारे तो मत कह दिए आगे तो भाई, बहुत बढ़िया सलाह देण लाग रहे सो तुम, है ना? सलाह ए तो देवां हां, जब तन्ने माननी तो है। एक म्यान में दो तलवार कदे ना खटाया करे। जब मैं तो रहण तैयार रही, जब तन्ने क्यों दिक्कत होण लाग रही? मैं या ए बात तेरे तै कहण लाग रही। उस दूसरी तलवार ने मैं ओटण ने तैयार हूँ मेरे घर में। मैं मानू हूँ, लुगाई ने दूसरी तो मोम की गुड़िया भी आच्छी ना लाग्या करे, पर जब मैं रखण ने तैयार हूँ, तो तू क्यों ना हाँ भर देता? अरे बाबू, हम प्रथा रचाण की कोन कहंदे, सिर्फ उसके राजी मजा खातर कहवां हां। अरे बाबू, तेरे कारण किसे का भला होंदा हो, तो कोन करे तू यो काम? बेटा, मैं के नाटूं सूं भला करण ने, पर जो यो तरीका तम अपनाण लाग रहे सो ना, यो कती गलत सै। कम तै कम मेरे भीतरले तै बूझ लो, अक मेरे ऊपर के गुजरण लाग रही थारी बात सुण के। बाबू, तरीका भला ए म्हारा गलत होगा, पर म्हारी सोच अर संस्कार गलत कोनी। गलत ना कहंदे तन्ने, मान जा। बालक बराबर के हो जां तो राय ठीक कर दिया करे, अर बाप ने मान लेणी चाहिए। खुद ए कहण आला है माँ ये बात है, अक भाई बाबू की जूती बालक के पां म्ह आण लाग जा तो बराबर का हो जा है। इब वो राय देवो तो वा भी मान के राजी कोना। ओ भाई, कर लो जो तुम करना सै, पर काल ने कभी दिक्कत आई ना, फिर तू देख। तू म्हारे ऊपर छोड़ दे, काल ने कोई दिक्कत आओगी ना, हम मजे लेंगे, तू भड़क ना लेवे। भड़क तो तुमने कर दी मेरे दिमाग में, कर ले जो किमे करना सै। देख लिया, देख लिया, ये भी बढ़िया तरियां हाँ ना भर के गया। माँ, कह तो दी बाबू ने, जो फैसला करो वा ठीक सै। ये सारे फैसले हम मानदे हैं, तो एक फैसला मानने कोन्या गा के बाबू? अर तेरे ती मन्ने ज्यादा कही थी, मैं एकला कहंदा सुथरा लागूं के? ना बेटा, ठीक सै, ये मन्ने भी मान ली ना तेरी, अर तेरा बाप भी मना लिया। ठीक सै, तैयारी शुरू कर ले। बुढ़ापे में किसे न किसे का सहारा हो ने, तो वो शीश दिया करे। वो तो चाची ग्वारे रे माटी बिरान माटी ना होगी, आड़े रह लेगी तो आराम तै दो टूक हो जाएंगे उसने। ठीक सै बेटा, सोची तो अच्छी है हमने। ठीक है, अच्छा। कोई ना, मैं बाबू तै और बात कर लूँ एक बार। तो टूट ही गया, और ही बनवाना पड़ेगा। यो नो टूट्या, टूट तो तू गई, अर बुढ़ापा में डिसल भी गई। के कहण लाग रही है? आदमी मर रहा है तेरा, थोड़ी आवाज नीचे। अर यो सुणन तो मैं लाग रही हूँ, लत्ता ओढ़े है तू। अरे डूब के मर जा, एक तो विधवा, ऊपर तै बुढ़ी, अर जेठ का लत्ता ओढ़ेगी, शर्म कोनी आंदी? इसमें शर्म की के बात सै? ना तन्ने लोग बुढ़ापा में चाहिए भी क्या ने, नू बता ने। बालक चिड़क हो लिए, ब्याह सगाई हो ली, तो पोता पोती खिलाण की उम्र सै तेरी, ब्याह करण की उम्र कोनी। कड़े जागी तू ले लाली लिपस्टिक अर मांग भर के ने? तो मन्ने इसा के कर दिया? सारी हाण मन्ने कही जाओ है। तन्ने ही कहूँ और किसने कहूँ? तू नाट भी तो सके है। अक मन्ने लत्ता ना ओढ़ना, मैं नू ही ठीक सूं मेरे बालकां के गेल्या। मेरी बात सुण ले, जै तू लत्ता ओढ़ेगी ना, तो मैं इस घर में कोनी रहूं। तेरा बेटा को घर उजड़ेगो, पहले बता दूं हूँ। मैं तो किमे कहण जोगी ना को सुणन जोगी, ना तो मन्ने किसे ते किमे कही अक मैं लत्ता ओढ़ूंगी। हाँ, जो फैसला बड्डा ने ले लिया, वो मान लिया। मेरी तो कदे ना चाली, ना किसे ने सुणी। तेरी चाले भी कोनी, बेरा है क्यों ना चाले? क्योंकि तू चाहवे है अक मन्ने लत्ता उढ़ावे अर मैं रोज नए नए सूट काढूं, बहुआं ते भी जवान दिखूं। या तेरी ख्वाहिश है अर हमेशा सी रही है। पर तू ना चाहवे अक तू पोता ने खिलावे, तेरा बालक का घर बस्या रह जा, ना चाहवे के? इसी कौन सी माँ है जो न्यू ना चाहोगी अक मेरा बेटा का? तो फिर कह दे ना सारा ने, अक मैं कोनी ओढ़ूं, कोनी बनूं इसकी लुगाई। किसी बात करे है, जो गांव समाज ने मिलके फैसला लिया है, उसने मैं किस तरह नकार सकूं हूँ? आखिर ने रहना तो इस घर में ही है मन्ने भी, अर घर आले उनने किमे सोच समझ के यो फैसला लिया होगा। बड्डा ने कोनी, जी तो तेरा ही करे है, अक तन्ने नया कसम मिल जागा। गांव समाज की आड़ में तन्ने लोग चाहिए बुडंगड़े। के बोलण लाग रही है तू? बोलण में ठीक लाग रही हूँ। तलाक दे दूंगी, पहले बताऊं हूँ, चली जाऊंगी इस घर ते। जिस दिन यो फैसला करेगी ना, हाँ बेटी, आ जा घर ने लौट के ना, मैं कोनी करती ब्याह, कोनी ओढ़ती लत्ता, जद्दे आऊंगी, नहीं तने मैं भी कोनी आंदी, राज्य जाऊंगी। देखूं दिखा तू बेटा की मेर में मरे है का अपना सुख ने मरे है। मन्ने तो आज तक जिंदगी में कदे सुख देख्या कोनी। अर किसा सुख हो था जब खसम जियो था, जब तन्ने ना टिकण दी, तो ही मेरी तो किसे ते कोई मन्ने ना टिकण दी। मेरे पे क्यों इल्जाम घालण लाग रही है, हैं? क्या का सुख चाहवे है तू, नू बता ने मन्ने। क्या चाहिए तेरा जिंदगी में? बता। मेरी कहोड़ी बात भूल ना जाइए, बस याद राखिए, तेरी और मेरी ये आखिरी बात सी। अगर सही फैसला ले लेगी तो सही रहेगा सारा खातर। मैं, मेरी के गलती है जे नू कह दूं, यो काम मैं नू ना करूं, घर परिवार आले न्यू सोचेंगे, हम इसके खातर मरण लाग रहे हैं, जो फैसला लिया है उसने टालण लाग रही। सारी ढाल मरे मेरी तो। हे भगवान, मन्ने और ठा लेंदा, उठाया जो। मन्ने तो बेटा रास्ता ए ना दिखता ही, परे न जाऊँ तो कुआ, परे न जाऊँ तो खाई, मरना तो पड़ेगा। फूफा, सूं तो थारे तै घणा छोटा, फिर एक बात कहूँ, रास्ता किते सीधा है, थारे मन में हो रहा है कि टेढ़ा है, बांगा है। के सीधा सै? कम तै कम मेरी उम्र देख, लोगां में बैठूं सूं मैं, पंचायती आदमी हूँ, उन आगे के जवाब दूंगा? सौ ढाल के सवाल बूझेंगे मेरे तै। उन्हें बूझण दे, इब ना बूझदे किमे। बहू जा री सै, इसके बारे में कोई कहंदा कोनी थारे ताईं? सच्ची बताइयो। अरे वा न्यारी बात सै, या न्यारी बात सै बेटा। लत्ता उढ़ाणा यो के मैं मानू हूँ कि बुढ़ापा में जेठ का लत्ता उढ़ाणा गलत तो है, लेकिन मजबूरी हाड़ है। मेरी बुआ मर जाएगी, एक तो मेरे फूफा आला दुख, दूसरा बहू जा री यो दुख, तीसरा कोई सहारा कोनी दिखदा। अरे जब तै मैं उनने कहण लाग रहा सूं, अक अपने घर ने लियाओ, आड़े सेवा पाणी कर ल्यो तम, जरूरी थोड़ी है ब्याह करना। फिर के रिश्ता दोगे समाज में? फिर आंगली ठावेंगे? रिश्ते तो बेटा सौ ढाल के हो हैं, इंसानियत का भी रिश्ता हो है। वो आप ही ने बेरा है, जिस गांव समाज की आप बात करण लाग रहे हो ना, हजारों बात फिर बनावेंगे। फिर हाँ, इंसानियत के साथ इस रिश्ते को भी नाम दे दोगे ना, उनकी जुबान पर ताला लाग जाएगा। पीठ पीछे भौंकी जावेंगे, किमे फर्क ना पड़ता। और जब मैं मेरे बाबू तै बता दी या बात, उसकी भी रजामंदी है, क्यों मेरी बुआ उड़े तो जावै कोनी, आड़े मरण लाग रही है। किसे मरोड़े माणस ने जिवाण लाग रहे हो। और जब भीतरला तो गवाही ना देता रविंद्र, बस सोच सोच कर रात नींद भी ना आती बेटा। अक काल ने के बनेगी के ना। फूफा, न्यू कहा करें, कोई रिश्ता हो है ना, वो ऊपरला लिखा है, किस हिसाब तै, किस तरीके तै, अपन कुछ बेरा नहीं होंदा है। फिर यो सब मेरी किस्मत में लिख रखा था के? मैंने तो किसी का बुरा भी ना करया आज ताईं। अपने दिल के ऊपर पत्थर रख लो और वो काम कर लो। एक के साथ साथ कई जिंदगी बचाने लाग रहे हो। राहुल भी मर जावेगा, देख लियो चाहे, आपकी माँ ने तड़पता वो भी कोनी देख सकता। बेशक वो कुछ कहंदा ना हो तमन्ना ताईं, लेकिन उसका भीतरला रोवै है माँ कानी देख के। बेटा, मैं तो न्यूए डरूं सूं बस। काल ने ईब तो तेरी बुआ ने कह दी, अक कर ले ब्याह, और देख लिए काल ने उन दोनों का खड़दू बाजेगा फिर आड़े। एक कहावत याद आ गई। एक लुगाई दूसरी लुगाई ने क्यूकर बर्दाश्त कर सके रविंद्र? तन्ने आच्छी ढाल बेरा है इस चीज का। मन्ने खूब बेरा फूफा, लेकिन मेरी कहावत तो सुन लो। न्यू कहा करें कि इस तै बुरा क्या हो जाएगा? एक जना का बालक हो गया जुड़वा, लेकिन सिर दो धड़ एक। न्यू बोले, रिश्ता बुरा कुछ होगा? बोला, भाई हो जाया करे। बोला, के? बोला, देखता जा। थोड़े दिन पछे क्या हुआ है, एक साइड का उसका सिर था ना, वो खत्म हो गया और वो लटकण लग गया। जे उसने काट के बगावे तो पूरा मरे, हो गया ना उससे बुरा। तो वो कहूँ हूँ, इस बुराई ने आड़े खत्म कर सकां। ठीक सै बेटा। हाथ जोड़ के विनती है, पां पड़न लग रहा हूँ थारे, मेरी बुआ की जिंदगी मांगू हूँ। अरे बेटा, नू शर्मिंदा मतना करे। मन्ने भी तू न्यूए बुलाया था, मखा सलाह ले लूँ हूँ, क्यों आज ती किड़े फंस्या हूँ ना, तो तन्ने उस दुविधा में तै काढ़या सूं मैं। तो फूफा, हमने मतलब सागी फूफा तै बढ़ के मान्या तेरे ताईं, ठीक सै? चाची, क्यां खातर रोण लाग रही है तू? तो और के करूं? न्यू कह, मैं घर छोड़ के चली जाऊंगी। और इलाज भी के मेरे धोरै? चाची, नू चाहे तो 10 बै जाओ, हमने जो अच्छा लागे है ना, वो करण लाग रहे हाँ, किमे गलत कोनी करते। और या रीत तो सदा तै चलती आई, कोई पहली बार थोड़ी चलाई है। वा तो इसी इसी बात कहै कि बुढ़ापे में तन्ने खसम भावै तो कोई किमे ना कहता, तेरे जी में आ री लत्ता ओढ़ण की। चाची, कहंदे आदमी का मुंह कोनी पकड़या जाया करे। अर वा तो बेशरम हो रही है, जब वा ए ढंग की होए तो के यो काम करण की जरूरत पड़े? बहू बेटा के सहारे आदमी की खूब जिंदगी कट सके है। अर खसम की किसने कही है? हम तो यो काम नू करण लाग रहे हाँ कि म्हारा थारे ऊपर हक हो जा और हम अपना हक जमा सकां। हमने इसी जरूरत ना है, नू ठोकरां में राखेगी तो कितने क दिन रलण द्यां। घर ती बाहर लिकड़ां है ना, जब आदमी नू टोके है, भाई इसते बढ़िया तो न्यारा बगा दो इन्हें, देखा सुख तै ही रह ले तो। म्हारे में कमी काढे है कि थारे कारण उनके घर में लड़ाई होती होगी। ना बेटी, थारे कारण क्यों लड़ाई होती? मन्ने तो बेरा नहीं इस बात का, पर वा ना समझे इस बात ने। चाची, ना समझे तो मत समझो, हम उसकी खातर किम्मे कोनी करते, हम करा हाँ तेरी खातर कि तन्ने सुख हो जावे, यो बुढ़ापा सुख तै कट जावे, ना तो के करेगी, नुए ठोकरां में पड़ी रहेगी इसके। मैं तो के कर सकूं, मेरे कर्म में जो दुख लिख रख्या बेटी, तो सुख देणिया भी कोई कोन्या। चाची, मानू हूँ कि ऊपर आला कर्म लिख के भेजे है, पर एक बात बताऊं, कई बार आदमी ने अपनी किस्मत खुद ने भी लिखनी पड़ जावे है, तो तेरी किस्मत तू खुद लिखेगी, वो कर्मा का रोना कोन चाले। किसी किस्मत अर किसा रोना? बेटी, मैं तो फिर भी न्यूए कहूँ, इब तो घणी गई अर थोड़ी रही, कितने एक साल और जी लूंगी, जिस तरह भी रहूँ उसे ढाल रह लूंगी मैं तो। देख चाची, बावली बात करण की जरूरत ना है। माँ ने जो फैसला लिया है ना, वो बहुत सोच समझ के लिया है। अर नू बता, जब म्हारी माँ ने कोई दिक्कत कोना, हम बराबर के हो रहे, हमने कोई दिक्कत कोना, तो तेरे के आट लाग रही सै? बेटी, कल न लोग बोलण भी ना देंगे, वे भी न्यूए कहंगे। क्यों ना बोलण? अच्छा छोरा था, बहू थी, क्या जरूरत थी इसने लत्ता ओढ़ण की? चाची, दुनिया का मुंह ना पकड़या जाया करे। कोई न्यारी रीत चलावे है के? और जिस दुनिया और समाज की तू बात कर रही है ना, उसने सारे ने बेरा है कि तेरे किसी बहू है अर वा तने क्यूकर राखण लाग रही है। कोई आदमी नू मरता अपनी आंख्यां तै कोन देख्या जाया करे। ठीक सै। और देख चाची, तो इब के कहूंगी और? जो गैल ना होया ना, वो तो म्हारे हाथ में कोनी था। देख, जब तक चाचा जिया करता ना, जब तक ये म्हारा भी कोई अधिकार कोन था थारे बीच में बोलण का, के हम उसने किमे कह दे, तन्ने किमे कह सका। अरे इब तो है ना, मौका है म्हारे धोरे, और हम तन्ने खूब इसके दुष्कर्मां तै बचा सका हाँ। ठीक सै बेटी, जो थमने फैसला लिया है, मैं तो उसते ऊपर के के जाऊं थी। और रही बात, बेबे ने इतना बड़ा फैसला लिया है, तो वो मेरे खातर लिया है, मन्ने नू भी बेरा है। तो ना तो चाची, कोई लुगाई इसी कोना। इब नू सोच ले, तेरे रोण के दिन गए, अपने आंसू आंसू रह कर। तेरी ओड़ तै कोई किम्मे करो, तन्ने चिंता करण की जरूरत ना है। राहुल ने अपना घर बसाणा होगा, तो अपनी बन्नू ने लिया होगा, और उसने यो सब किम्मे मंजूर होगा, तो साझे रह लेगी, और ना न्यारी होके अपनी दुनिया बसाओ, आपां ने कोई मतलब कोनी। ठीक सै चाची, मैं कर ल्यूँ थोड़ी घणी तैयारी। बेबे, ये करण लाग रही हो यो? देख, यो फैसला लिया है ना हमने, तो किमे ना किमे सोच समझ के ही लिया है। ठीक है, मन्ने बेरा तू राजी कोन्या। अरे देख, जिंदगी जीणी है, ठीक है, काटणी कोन्या, समझ में आई? अरे चुप रह तू। जब मैं राजी रही तो तन्ने दिक्कत के है? फिर सोच ले एक बार। इब भी ये सोचना ही रह रहा कि राहुल। मन लत्ता भी उढ़ा दिया, इस पे लाल चुन्नी उढ़ा दी। ले आइए तमन्ना ने और कह दिए, इब है ना चाची के ऊपर उसका कोई हक ना है, हम अपने आप राख लेंगे। दोनों धणी बीर न्यारे होकर अपनी जिंदगी काट लियो। मैं उस लुगाई ने लेके कोनी आऊँ, मैं लेऊंगा तलाक, जिस तरह वा गई थी ना। देख, वा गई ना गई, म्हारे ती बराबर है। ठीक है? अपना घर क्यों उजाड़ा बेटा तू? और तू है ना, उसते बात कर लिए। अब म्हारे घर में या कहानी हो रही है, आओगी जब ठीक है ना भाई, थम अपने किते और रह करना, अपना घर बसा लो। माँ किसी बात करण लाग रही है, इस कहानी के ऊपर तो अगली बैग ठा के जा रही है। हाँ तो कोई ना, उसकी थोड़ी चलेगी सारी। कोई बात। वा तो नू चाहवे थी कि उसके हाथां चाची पिटे जावे और काम करे जावे, कठपुतली बना के छोड़ राखी थी। लोग नू कहा करेंगे, माँ ने अपने एक बेटे का घर उजाड़ दिया अपनी खुशी के खातिर। माँ। तो किन बातां ने लेके बैठी है? बेटा भी राजी है ना तेरा? तेरे तै कोई किम्मे कोनी कहवे, ठीक सै। अरे यो खुशी का मौका है, तू क्यों रोने लाग रही है? अरे चाची, इब तू म्हारी माँ है, पहले तो हमने कंधे अंडर लाग्या करता। ये पहला इनकी माँ मैं थी, अर ये पहला तू है। तमन्ना किमे ना कह दे, पर इब देखूंगा कौन तेरे ऊपर आंगली ठावेगा, कौन तने किमे कह देगा। ठीक है, जिसके थारे जिसी औलाद हो अर इस जिसी बाण हो, उसने कौन के कह सके। बस इब चुप हो जा। चल। सारे रल मिल के रवांगे। ठीक है। ठीक सै। माँ, चल बेटा। मैं मिठाई लाऊंगी। हाँ, ले आ, मीठा मुंह तो करवा दे। ठीक सै ताई। ठीक। चल, आज भीतर आ जाइए।